नाज़रीन अवांखे मौसम के हवाले से अपडेट कंदा हलूं। ब्रेकिंग न्यूज़ है। सिंध में अॼु खां तूफ़ानी बरसात जो ख़दशो है। हैदराबाद इंतज़ामिया पारा एमरजेंसी उपाव वरता विया आहिनि। डिप्टी कमिश्नर हैदराबाद ज़िले के 29 कॉलेजनि ऐं स्कूलनि में रिलीफ कैंपूं क़ाइमु करण जो हुक्म ॾेई छॾियो आहे। डीसी पारा रिलीफ कैंपूं क़ाइमु करण लाइ डायरेक्टर कॉलेजिस ऐं स्कूल्स के लेटर जारी कयो वियो आहे। मौसमियात खाते अॼु खां हैदराबाद में ज़ोरदार बरसातुनि जी अकथी कई आहे। अवांखे आगाही ॾियूं पिया। डीसी हैदराबाद जो चवणु आहे त तूफ़ानी बरसातुनि सबबि हैदराबाद जे हेठाहीं वारनि इलाइक़नि में अर्बन फ्लडिंग जो ख़तरो आहे। तफ़सील मालूम कंदासीं इरफान अली बुगियो खां। जी इरफान अपडेट कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी इरफान अपडेट कजो, अवांखे आवाज़ अचे पियो मुंहिंजो। नाज़रीन असांजो इरफान सां राब्तो न पियो थी सघे। अवांखे ॿुधाईंदा हलूं त सिंध में अॼु खां तूफ़ानी बरसात जो ख़दशो आहे। हैदराबाद इंतज़ामिया पारा एमरजेंसी उपाव वठण जो हुक्म ॾिनो वियो आहे। डिप्टी कमिश्नर हैदराबाद ज़िले जे 29 कॉलेजनि ऐं स्कूलनि में रिलीफ कैंपूं क़ाइमु करण जो हुक्म ॾेई छॾियो आहे।